सुबह खवाए। खउवा बोल, चाटे चाबे दवाई नहीं है। खउवा, का खउवा? दवाई नहीं है रे। खउवा बोल, का खउवा खाबे? चॉकलेट ना लेबे का? ए, रख। मोबाइल वाइल नहीं पकड़ना होता, चार्जिंग वार्जिंग। चल, उधर चलो। कौन पकड़ने बोला इधर? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नवा ब्लॉग में। अउ का हाल चाल, कैसे गर्मी, कैसे संगवारी हो बताहू? गर्मी बहुत बढ़ गई यार, 3-4 दिन से एकदम हालत खराब होथे, लाइट भी बहुत बहुत ज़्यादा बंद होथे। तो आज के ब्लॉग चालू करथन और अभी बज चुके लगभग 8:30 के आसपास। और आज वीडियो एडिट कर रहे तो लेट हो गए ब्लॉग चालू करे में, और लगभग लगभग 8:30 हो चुके हैं। तो आज के ब्लॉग में देखत रहो और ब्लॉग के मजा लेत रहो। भारती बनात हे रोटी, पतला रोटी। आज मैं हा नाश्ता करे ला नहीं गे रहे होटल, तो फिर अभी रोटी बनात हे। और का सब्जी बनात हे? आलू बरबट्टी चलत हे अभी फिलहाल। भारती बनात हे रोटी मोर बर। तो अभी 8:30 के आसपास में नहात हूँ, लगभग 8:30, 8:45 के आसपास नहात हूँ। अभी लगभग देखो बज चुके होथे 8:30 के आसपास, तो 9 बजे के आसपास नहात हूँ, 9:30 नाश्ता करूँ, फिर 10 बजे होटल जाहूँ। तो आज के शेड्यूल यही है। संगवारी हो, बज चुके लगभग 12 बजे के आसपास और मैं हूँ अभी होटल में और लाइट बंद हो गया यार, भारी लाइट बंद है हमारे गाँव में, एकदम गरमत भयंकर। फिर अभी होटल में हूँ मैं। संगवारी, फिलहाल चाय मंगाया हूँ, चाय बनत फिलहाल अभी। और अभी लगभग बज चुके हैं, आय हाय हाय, 12:15 के आसपास हो गए, लाइट बंद हो गई। मस्त पिक्चर देखत रहे, मूवी देखत रहे मैं यहाँ। तो फिलहाल लाइट बंद हो गई और फिर अभी होटल में कोई नहीं, दोपहर में ज़्यादा कोई रहा नहीं। एक ठन संगवारी, होटल से आ चुके हूँ, लगभग 3 बजे के आसपास टाइम हो गए। मम्मी मन डालत हे अचार। मम्मी होटल से आए के बाद अचार बनाए के तैयारी करत फिलहाल। ये देखो, लहसुन वगैरह है, आमा है और ये मसाला वगैरह सब पीस के रखे है। तो अचार डालत लगभग 4 या 5 किलो के। जात हो बाहर? अभी पीसत हे मसाला मन ला, और ये हरे सरसों, सरसों ल भूंजत हे, थोड़ा सरसों कम हो गई तो सरसों ल भूंज के थोड़ा से अउ डालेंगे। सरसों ला भी फिलहाल भूंजत हे, थोड़ा से मतलब फूटे के चालू होही, ओकर बाद एला भूंजना है। और संगवारी हो, सब मसाला पीसे के बाद ओमे डालत हे सरसों के तेल, और साथ में वो लहसुन ला भी थोड़ा वही में भूंजे हे के रिसे, तले रिसे, और हल्दी वगैरह, मिर्ची उर्ची, नमक वगैरह डालत हे। तो ये प्रोसीजर है। सबसे पहली आमा ल काट के धूप में सुखा ले रहिसे, अइलात ले थोड़ा, बोलथे ना, अइलात ले थोड़ा, झमात नहीं, अइलात बोलथे, धूप में थोड़ा अइला जाथे, और नमक वमक डालत हे। फिर ये मसाला डालही, ओमे भरही, फिर अचार डालही। संगवारी हो, अभी बज चुके लगभग 3:30 के आसपास। मैं जात हूँ पार्सल लाए ला। एक ठन मोर बहन पार्सल कुछ भिजवाए हे, ओला लाए बर जात हूँ बस स्टैंड, मोहंदी बस स्टैंड। यहाँ तो हमर गाँव बस आए नहीं, लेकिन मोहंदी तक बस में भिजवा है, तो वहाँ से पार्सल लूँ और पार्सल फिलहाल बर जात हूँ अभी मैं पार्सल। धूप इतना है कि कहीं जाए की इच्छा नहीं हो। चश्मा कहाँ है यार, मोर चश्मा? चश्मा, चश्मा, चश्मा। कहाँ लेगना है? घर छोड़ दे। ये देख, ये पेउस भी छोड़ना है मोर बहन घर। देख, इतिस पार्सल जात, उतिस पार्सल आही। हैं? काला? ढक्कन लगा, अच्छा से लगाबे टाइट। धूप इतना है, 3:30 हो गए लगभग, के बज गए तो 3:30 के आसपास दिखात हे घड़ी में, भारी धूप है। ये खुजी दूध फ्रूटी के बाटल में, जैसे कि कल ब्लॉग में देखे हो अपन ह। पेउस वाला दूध के बाद जो सेकंड दूध है, तेला खुजी दूध कथे। तो अभी चलथन मोहंदी सीधा। संगवारी, आ चुके हन मोहंदी बस स्टैंड और बस भी आथे दिल्ली से, सैनिक ट्रेवल्स करके बस आथे, वहाँ से कुछ कुछ पार्सल भेजवाय रहिस मोर बहन ह। तो बस आगे हे, ड्राइवर सीट में छोड़े हूँ किहिसे, वहाँ से लेना है पार्सल। मिल चुके हे पार्सल, लेके जाओ सीधा घरे ला। ओमे भी एक आध मिर्ची उर्ची तक हे, मिर्ची हे, टमाटर दिखत रहिसे, वही दे। आमा मा तक हे का तो? धनिया, टमाटर, मिर्चा हे, अदरक तक हे का तो? धनिया भी हे। निकाल ना। 1000 के सामान हे, ठीक हो जाएगा। हाँ, त आमा खाबो। हाँ, ते बड़ा कन बीट हे, बहुत सारा हे वहाँ दे। अनार वानार तक हे वहाँ बड़ा कन। संगवारी, शाम को समय होगे, कुछ कुछ सामान बर जात रहेन किराना दुकान के, कुछ सामान बचे रहिस ओकर लिए कुछ ना कुछ में जात हन। आज तो ये देख तो का बोलथे, काली ब्लॉग में ते आबे आप। एक बार देख तो का कथे ओला, का महाराज कथे यार? प्रदीप मिश्रा। प्रदीप मिश्रा, सब देख, भयंकर देखथे यार। अभी खाबो मटर भेल, ओकर बाद चलबो सीधा घर। हमन निको भी बिल्कुल मटर भेल खाथन, तो हमन तो बिल्कुल मटर भेल खाबो एकर। संगवारी हो, 8 बजे बर 10 मिनट बाकी हे अभी, अउ देखत रहवय। नींद पर गे एकर, सुत गे, फ्लैट हे, फ्लैट, फ्लैट। इतना जबर रही है, जोर से हलाबे नहीं, उठे से कहिके, तब उठी। सो रहा है, अभी खाना खा के टाइम नहीं है, थोड़ा सा ओकर तबीयत ठीक नहीं लगा शायद तक, इसलिए सो है। तो फिलहाल सो रहा है, देख। हे, कैसे करथस? मोबाइल दे। चल, मोबाइल में रख। ये भाभी के मोबाइल, चल रख, ए, रख। मोबाइल वाइल नहीं पकड़ना होता, चार्जिंग वार्जिंग। चल, उधर चल, उधर, उधर। कौन पकड़ने बोला इधर? का दवाई? का दवाई? कैसन वाला दवाई? हैं? का देव? बोल। का देव? चांटी चाबे के? खउवा बोल, चांटी चाबे के दवाई नहीं है। खउवा, का खउवा? दवाई नहीं है रे। खउवा बोल, का खउवा खाबे?